कभी कभी भगवान को भी भगतों से काम पड़े। जाना था गंगा पार प्रभु केवट की नाव चढ़े। प्रबल प्रेम के पाले पड़ के प्रभु को नियम बदलते देखा। अपना मान टले टल जाए, पर भगत का मान न टलते देखा। जिसकी केवल कृपा दृष्टि से सकल विश्व को पलते देखा, उसको गोकुल में माखन पर 100 बार मचलते देखा। कि जेके भगवान री कृपा री दृष्टि सां सॼो संसार उहो पालन पोषण थिए, उही साॻी के कृष्ण अवतार में देखो, ब्रिज में मखन चुराए मटके फोड़े, वो लीलाधारी री लीला देखो। जिसका ध्यान विरंची शंभु सनकादिक न संभलते देखा, उसको ग्वाल सखा मंडल में लेकर गेंद उछलते देखा। सुरेश दिनेश गणेश महेश सब ध्यान धरे पर पार न पावे, जाही अनादि अनंत अखंड अछेद अभेद सुवेद बतावे। नारद शुकोर व्यास भजे ध्यान धरे पर पार न पावे, अरे ताको अहीर की छोहरियां छछिया भर छाछ पे नाच न जाए। बोलो मोड़ मुकुट बंसी वाले की। कि जिके भगवान रोज सुरेश दिनेश गणेश महेश सब ध्यान धरे पर वो पार नथा पाए सके। आदि अनादि अनंत अखंड अछेद अभेद ए सब वेदरी वाणी है कि उरो को छेद कोने, उरो को भेद नथो जाने सके, उरो कोई रूप कोन डिठो, वो निराकार है, अनंत है, अखंड है। नारद शुक सुखदेव नारद व्यास सब ध्यान धरी पर उरे कुछ नाम प्राप्त न करे सघिया, पर ताको अहीर की छोहरियां छछिया भर छाछ पे नाच न जाए। ब्रिजरी छोकरे ब्रिजरी नारे उहे ना छाछ माखन खाराए भी उहे ना प्राप्त करे छॾियो, उहे लीला हुई जाने। बोल कृष्ण कन्हैया लाल की। ए जूनागढ़ नगरी की बात है जिके में नरसिंह मेहता सेठ रहे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। नरसिंह मेहता सेठ कौन कर है जिकेरी पूरी किथे भी भारतवर्ष में उरी हुंडी हले, जीना ऑनलाइन में पैसा देना आए थे, जित कराची में रिसीव करना है तो भी उथे मिले जाए था, क्रेडिट कार्ड जी हुए, जित भी लगाओ मशीन में कटकट पैसा निकरिया कणे उथे ही कम वापरो थी जाए। चार साधु हुए, उन्हें द्वारका तीर्थ करण जानो, जॾहिं जूनागढ़ पहुता, एना कई कयो कि जूनागढ़ मां अॻिते रस्तो जेको अवीं जाओ पियो ॾाढो ॾुखियो आहे, चोरी चकारी रो डप है। ईअं सम्झो कि भई ये तो हुंडी लिखाई जे आया जूनागढ़ में, पुछा करी कि भई असांखे हुंडी खपे थी 607 रुपये री, को सेठ ॾिसो। तो नरसिंह मेहता तो कई वक्त में वॾो सेठ थो, पर जॾहिं भॻवान जी भक्ति में आए गयो तो सब कुछ माया त्याग करे आपरे फ़र्ज़ा खे जॾहिं आजो थियो तो भॻवान जी भक्ति में लीन थे गयो। चार भगत कांसिया तंबूरा ढोलक बाजा वारा उहो हथ करिया, एक झूपड़ी में जाए आपरो निवास करियो। जूनागढ़ री नगरी ठठोले करे रे नरसी ता जो दिमाग खराब थियो, जेको तीअं सभु अन धन दौलत माल खज़ानो छॾे तीअं आए फ़क़ीरी लिए। तूं तो पागल है, तो कि हमारे इन पागल दिमागों में भरे अमृत के लच्छे हैं, हमारे इन पागल दिमागों में भरे अमृत के लच्छे हैं, हमें पागल ही रहने दो क्योंकि हम पागल ही अच्छे हैं। कि दुनिया भले गिला करे, गिला हमारी जो करे, मित्र हमारा सोए, साबुन लेके हाथ में पाप हमारे धोए। नरसिंह मेहता दुनिया गिला करे तो ही हंसे। अॼु साधू आया कि भाई 607 रुपये री हुंडी खपे, तो नगरवासीअ जेको बाज़ार में बीजा जेके सेठ हता उहे ॾस ॾिनो कि बाबा नरसिंह मेहता सेठ मां साधू सुणियो, तूं कहे होए नरसिंह मेहता रो वॾो नाम है, तो कहे उहे वटां हुंडी लिखाओ न अव्हांजो कमु पूरो थिए जाइसे। तो कहे उरी दुकान किथे? तो कहे दुकान हिन नरसिंह मेहता री बंदि है, पर नरसिंह मेहता जी ओ परियां झूपड़ी रो ॾस ॾिनो आंगड़ी मां, आप गया कोन्हे कि उहे अंदरि वेठा आहिनि, जाए हुंडी लिखाए लियो। ए नरसिंह मेहता हुंडे लिखण रो कमु को 12 महीना अॻु में छॾे चुका था। ए साधू जी जाए उथे जय श्री कृष्णा करे कुटिया में घिड़िया, तो नरसिंह मेहता तो हरे कृष्णा री धुनी में लॻो पियो आहे। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा, जो न बोले कृष्णा कृष्णा, जग में वो हारा हारा। मेरे काहे मारा मारा बोल कृष्ण कृष्णा, तेरे काहे मारा मारा बोल कृष्ण कृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्ण कृष्ण कृष्णा। जिसको मिली ना पीड़ा दुख का मरम क्या जाने, जो न बोले कृष्णा कृष्णा, नित का भरम क्या जाने। मन का मिटे अंधियारा बोल कृष्णा कृष्णा, मन का मिटे अंधियारा बोल कृष्णा कृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्णा, सुबह शाम बोल वंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। बोल कृष्ण कन्हैया लाल की। ये साधु जी घिड़िया तो नरसिंह मेहता कृष्णा री धुनी लगाए जाए प्रणाम करो के नरसिंह मेहता हवा में कया, तो नरसिंह मेहता के भाई हुआ तो के असी साधु असां जाणो है द्वारका तीर्थ ते, असां वटि 607 रुपया आहे, अव्हांजो नाम सुणे आया आहियूं ऐं हुंडी लिखे ॾियो तो असांखे उते पैसा मिले द्वारका में। साम्हूं कृष्ण भॻवान जी मूर्ति थी ॾेखे कि यार के मीं त कमु छॾे ॾिना, पर अञा कृष्ण त न मीं खां ई कमु कराइणा ई के जेकॾहिं तव्हांजी सांवरिया ऐं मर्ज़ी है तो भई नरसी रोकी जाए, उनखे पैसा ॾियो रा। बीजा जेके वेठा था उनखे भई की था करो, अव्हां कमु छॾे ॾिनो न अव्हीं करसो की, तोखे पैसा ॾियो रा। कि जॾहिं इहे मुरली मनोहर जी मर्ज़ी है कि नरसी अॼु लिखे ॾे हुंडी, इतां ॾींहुं कोन यादि करियां त अॼु अञा घणो यादि करियो त हे बि यादि पियो करे तो लिखते की आहे। उहा 607 रुपया वरा ले रखिया हिक पासे आहिनि कि पनो खणो, तोखे नरसी ऐं कहिड़े नाम ते लिखसो, तोखे पनो तो खणे ॾियो, तोखे लिखियो मथे सेठ सांवल शाह द्वारका में 607 रुपये री हुंडी लिखे पियो नरसी मेहता, अन के उथे जाए पैसा लिया उहा खां। मां साधु के बाबा या माना हुंडी लिखे ॾियां थो, उथे माना सेठ सांवल शाह आईसे अने पैसा पूरा करे ॾेसे। हे बीजा जेको भगत वेठा आहे कि नरसी हे कमु ख़राबु थीसे, साधु आहिनि, उहो त पैसा मिले कोन्हे ने पछा आया मथो अपनो फाड़सी। उन्हनि खे जाओ प्रसादी ले आओ, 607 रुपया खर्च करे आओ, ले आया भाभी प्रसादी करे सॼी भॻवान जे नाम ना भोग लॻाए विरायो। तोखे मेहता जी सवारे दुनिया हससे ऐं पैसा वापराए छॾिया हींअर, तोखे वापराए छॾिया त भई मस्तनि जा कम प्रभु पाण करे। हे ओ साधु तो रवाना थिए कि भई नरसी मेहता हुंडी लिखे ॾिनी आहे तो कीअं कोन पूरी थिए, पैसा बिल्कुलु असांखे मिलसे। હે રવાના થયા તું કે હે જો કીધા બાગુ પાડે તંબુરા ને ઢોલક ખણો તું કે કીએ તું કે કોને યાદ કરો તો ના ઉરે કને વાત પૈસે બાકી સામલિયા સેઠ દ્વારકારી બાजार में એ કે કોને ઓ my દિલ થી સારે બાકી અમે કોને યાદ કરો તો આપે આઈસે યાર। હે નરસિંહ મહેતાજી તંબુરો ખણીને સામરિયાને યાદ કરે કે પ્રભુ મના એ કમ કરાણ વારો ઈ તું, એ હુંડી લખાણ વારો ઈ તું, લખણ વારો ઈ તું, ભરે દઈ છે તું। જે કરી માજી પત ગઈ તો તાજી પત જાય છે ને તાજી પત રહી તો માજી પત રહી છે। એ કરે મી એ સબ વાગા છડે ને તી તે તો તાજે નામ તે લખીએ ને હે લખણ વારો ઈ તું અહીં તો ભરે બી તું। હે પ્યો યાદ કરે કૃષ્ણ નામ। મારી હુંડી સ્વીકારો મહારાજ રે સાંવરા ગિરધારી, મારી હુંડી સ્વીકારો ની મહારાજ રે સાંવરા ગિરધારી, હુંડી સાંવરિયાને હાથ રે સાંવરા ગિરધારી, મારી હુંડી સાંવરિયા તારે હાથ રે સાંવરા ગિરધારી, મને એક તેહારો આધાર રે સાંવરા ગિરધારી, મને એક તેહારો આધાર રે સાંવરા ગિરધારી, મને ધરણી ધારો ચકિલ ધાર રે સાંવરા ગિરધારી, તો દેવ ધાર્યો ચકિલ તાર રે સાંવરા ગિરધારી, સાંવરા ગિરધારી, સાંવરા ગિરધારી, સાંવરા ગિરધારી, સાંવરા ગિરધારી, મારી હુંડી સ્વીકારો મહારાજ રે સાંવરા ગિરધારી, મારી હુંડી સાંવરિયા તારે હાથ રે સાંવરા ગિરધારી। બોલો કિશન કનૈયા લાલ કી। કે મારી હુંડી સ્વીકારો મહારાજ સાંવરા ગિરધારી। પ્રભુ આવા જે આધાર તે હુંડી નરસી લખીએ, મને એક તેહારો આધાર રે સાંવરા ગિરધારી। કે પ્રભુ અવાં તા દુખ્યા દુખ્યા કમ કર્યા, કિતી ભગતારેલા અવાં પીડા સઠી। કે રાણાજી હઠ કરે મીરા કે રે કાજ, રાણાજી હઠ કરે રે મીરા કે રે કાજ, કે જેને રાણા મીરાને બોલ્યો કે તું રાજપૂતાણી એ તંબુરા કરતાલા વજાઈ દી, એ તાજો કમ કોને, તું કુલ ના લજાઈ દી, મીરા નથી મને તો ઉ એને મારણનેલા ઝહેર રો પ્યાલો મોકલ્યો કે પ્રભુ એ ઝહેર નહીં અમૃત કરણ વાળો તું કેરો કઠિન કમ કર્યો, એ તો 617 ફેરી ગાલ હે। કે ઝહેરના પિયાલા રાણે ભેજિયા રે, ઝહેરના પિયાલા રાણે ભેજિયા, અરે the તો ઝહેર ના હેરણ હાર રે સાંવરા ગિરધારી, તે તો ઝહેર ના હેરણ હાર રે સાંવરા ગિરધારી, ઓ સાંવરા ગિરધારી, સાંવરા ગિરધારી, સાંવરા ગિરધારી, સાંવરા ગિરધારી, મારી હુંડી સ્વીકારો મહારાજ રે સાંવરા ગિરધારી, મારી હુંડી સાંવરિયા તારે હાથ રે સાંવરા ગિરધારી। નંદ ઘરાનંદ ભયો જય કનૈયા લાલ કી, નંદ ઘરાનંદ ભયો જય કનૈયા લાલ કી, હાથી ઘોડા પાલકે જય કનૈયા લાલ કી, હાથી ઘોડા પાલકે જય કનૈયા લાલ કી, જય કનૈયા લાલ કી, જય કનૈયા લાલ કી, જય કનૈયા લાલ કી। બોલ કિશન કનૈયા લાલ કી। કે પ્રભુ મીરાને ઝહેરને અમૃત કર્યો એ પહેલા જ ભગત રેલા કેટલી તકલીફ હવા સઠી। પહેલા જ જેને આપણે પિતાના ભગવાન કરે નથો મને સબ મંજતા હરણા કશિપુ કે આપના ભગવાન મનાય તો। هڪڙي پهلاج رو گذر ڪئي ڪنڀارن ڏي گهر اڳيان ٿيو تو ڪنڀارن نارائڻ نارائڻ نو جاپ پئي جپي. پهلاج اندر لڳي گيو. پرهلاج نه ڏيکي ڪنڀارڻ بيهي گئي ڪي ڀئي اهڙي نگري ۾ نام هون جپان پئي نارائڻ نو اي هرڻاڪشيپو رو ڏڪرو جيڪڏهن جائي چغلي هڻي تو مانجو سر جائي. پرهلاد هن پڇيو ته تون ڪهڙو نام پئي جپين؟ مانجي هيء نگري ۾ مانجي ٻاپ ري ماء ٻاپ سوا ٻيجو ڀڳوان تان جو ڪيو؟ تو دل جهلي ڪيو ڪه ڏڪرا تان جو ٻاپ ڀڳوان ڪونهي. توکي تون ڪهڙو نام جپيندي؟ توکي جيڪي منا پيدا ڪريو، جيڪي تنا پيدا ڪريو، جيڪي تان جي ٻاپ نا پيدا ڪريو، جيڪي هيء سنسار نا پيدا ڪريو، هون اهڙو نام جپاندي. توکي تان جو اهي ۾ ڪم ڪهڙو ڦاٿو؟ توکي مينهن نيائي دکائي اهي، نيائي ۾ ٻلي را ٻچڙا رهي گيا اهي، ان منا اهي نارائڻ ري نام تي وشواس اهي، جيڪر هون نام جپاندي، او چاهي ته اهي ٻلي ري ٻچا نه بچائي سگهي ٿو. تو اڳي نيائي پچڻ ۾ ڪي ته ٽائيم لڳي، پر ڪي مين اهي وشواس رکيو ڪي مانجي اهي نيائي ٽنهي ڏينهن ۾ پچي. توکي نيائي دکائي ڇڏي، توکي هان توکي اهي اندر ٻلي را ٻچا اهي. توکي هي نيائي تڏهن کولي جڏهن هون آئون. ٽيجي ڏينهن پهلاج آيو، ڪنڀارڻ نيائي کولي. سڀ برتن پڪا نڪريا، پر جيڪي ۾ ٻلي را ٻچا هتا، اهو برتن ئي ڪچو نڪريو. پهلاج نه وشواس ٿئي ڪه مان جي پتا ۾ اي چمتڪار، اي ڪرشمو ڪونهي، اي ته ڀڳوان ئي ڪري سگهي ٿو، جيڪي مان جي ٻاپ نه پيدا ڪريو آهي. اهي ڏينهن کان اهي ٻاپ ري بات نه اورانگهي ڇڏي ته ٻاپ ئي هن جبلان تان ڪيرايو. هاٿي هيٺان ڏنو، باهه ۾ اڇليو، پر اهي نه هر دفعي کي سانوريا ٿي بچايو. نرسي مهتا کي پرڀو ٿنڀ ڦوڙي پرڀو پرگٽيا ري، ڌريا نرسنگ کا روپ، پرهلاد ڀڳت ني اباريو ري، پرهلاد ڀڳت ني اباريو. اري ماريو هرڻا ڪشپ ڀوپ ري، سانبڙا گرڌاري. ماريو هرڻا ڪشپ ڀوپ ري، سانبڙا گرڌاري. سانبڙا گرڌاري، سانبڙا گرڌاري، سانبڙا گرڌاري، سانبڙا گرڌاري. ماري هنڊي، ماري هنڊي سويڪارو مهاراج ري، سانبڙا گرڌاري. ماري هنڊي سانوريا ٿاري هٿ ري، سانبڙا گرڌاري. ڪي پرڀو پهلاج ري رکشا ڪري. اڳتي ڪي ڪي مهتا ڪي گجني والي اباريون ري، سداماني ڀاڳي ڀوڪ. گجني پرڀو ٿي اباريو، سداماني ڀاڳي ڀوڪ. ڏوهلي ويڙا مان مارا سانورا ري، ڏوهلي ويڙا مان مارا سانورا. ٿي ڀڳتاني آپيا گهڻا سک ري، سامڙا گرڌاري. ڀڳتاني آپيا گهڻا سک ري، سامڙا گرڌاري. سامڙا گرڌاري، سامڙا گرڌاري، سامڙا گرڌاري، سامڙا گرڌاري. ماري هنڊي، ماري هنڊي سويڪارو مهاراج ري، سانورا گرڌاري. ماري هنڊي سانوري هري هٿ ري، سانورا گرڌاري. بول ڪرشن ڪنهيا لال ڪي. مهتا کي ڪي پرڀو گج ۽ گرهه ري لڙائي لڳي ته نه گج نه به تيئن اهي هاٿ گرهه ري وات مان ڇڏايو. گج معني هاٿي. سودامي ري بک به ٿي ڀڄائي. ڪي پانڊواني پرتگيا پوري، دروپدا نه بڙايا چير. ڪي اهي ري نام تي ڪڻ ڏيان ٿا ته اهو مڻ ڪري ڏئي ٿو. راجسوي يگيه ۾ ششوپال نه مارڻ لاء جڏهن ڀڳوان شري ڪرشن سودرشن چڪر هلايو، ڪي ته سودرشن هلائڻ سان ڀڳوان جي چيچ ۾ ڌڪ لڳو ۽ خون وهڻ لڳو. پانڊو ڀڳا پٽي ليڻ لاء. دروپدي بيٺي ٿي آپري ساڙهي مان اڳڙي ڦاڙي اهو مان ڀڳوان جي چيچ جوڙي آنگڙي نا جيڪو پٽي ٻڌي رت بند ڪريو. تن ڪرشنا ڪيو ڪه پانچالي آج مين تيرا رڻي هو گيا، معنيٰ قرضدار ٿئي گيو، اي به چڪاڻو پئسي اهي اڳڙي ري بدلي ۾ اهي تو پنچ تارا ٻڌي تي پر ڀڳوان اهي ري جڳهه تي ڪورواري سڀا ۾ ساڙهيان را انبار لڳائي ڇڏيا. دشاسن لاهي لاهي ٿڪو پر اهي نه ننگي نه ڪري سگهيو، جيڪي نه ڀڳوان رکي اهي نه ڪوڻ چکي. بول ڪرشن ڪنهيا لال ڪي. تڏهن نرسي مهتا کي پانڊواني پرتگيا پوري، دروپدا نه بڙايا چير. હુંડી સ્વીકારો મારી સાંવળા રે, હુંડી સ્વીકારો મારી સાંવળા. અરે 22 પથરાના વીર રે, સાંભળા ગિરધારી. ઓ 22 પથરાના વીર રે, સાવરા ગિરધારી. સાંભળા ગિરધારી, સાવરા ગિરધારી, સાંભળા ગિરધારી, સાવરા ગિરધારી. મારી હુંડી, મારી હુંડી સ્વીકારો મહારાજ રે, સાવરા ગિરધારી. મારી હુંડી સાવરિયા તારે હાથ રે, સાવરા ગિરધારી. બોલ કૃષ્ણ કનૈયા લાલ કી. કે તો પ્રભુ मां जो हाल थी का सारो कोने, सब कुछ હતું પર તાજે નામ લੁટાए છॾियो। हे 607 रुपया बि मीं कोने, मीं ताजे नाम ते ख़र्च करे छॾिया आहिनि, आईंदो भरे ॾे। आपरो हाल की सुणाए। રહેવાને નથી ઝૂંપડો રે, જીમવાને નથી જ્વાર। રહેવાને નથી ઝૂંપડો, જીમવાને નથી જ્વાર। બેટો બેટીને વડાવ્યા રે, બેટો બેટીને વડાવ્યા, અરે વડાવી ઘરડેરી નાર રે, સાંભળા ગિરધારી. વડાવી રે ઘરડેરી નાર રે, સાંભળા ગિરધારી. સાંભળા ગિરધારી, સાંભળા ગિરધારી, સાંભળા ગિરધારી, સાંભળા ગિરધારી. મારી હુંડી, મારી હુંડી સ્વીકારો મહારાજ રે, સાંભળા ગિરધારી. મારી હુંડી સાંવરિયા તારે હાથ રે, સાંભળા ગિરધારી. બોલ કૃષ્ણ કનૈયા લાલ કી। હે ઓ સાધુ भी मंजिला हणता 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 पंध करता आए पहुता द्वारका। ईअं को भई द्वारका त पहुता हूं, पहिरीं पैसे रो प्रबंध करजे, ख़र्च रे लाइ खपे बि सही कुझु। हे जाए द्वारका री बाज़ार में, पुछे के सेठ सावल शाह री दुकान किथ? हे सेठ शावल शाह हुए तो कोठे। हे के ॿिया चाराना पुछियो, भई सेठ सावल शाह किथे? दस नहीं मिलियो। ईअं न कयो, बाबा असां ठगी थी वई, हिते सावल शाह कोई आहे ई कोन। तो कहे, ईअं कीअं? तो नगरवासी कहण लॻा, नथी बांभण नथी वाणियो, नथी चारण नथी जाट। नथी बांभण नथी वाणियो रे, नथी चारण नथी जाट। इए नगरी में एवो कोई नथी रे, इए नगरी में एवो कोई नथी, अरे सांवल शाह सेठ जारो नाम रे, सांवला गिरधारी। बोले सावल शाह सेठ जारो नाम रे, सावला गिरधारी। सांवला गिरधारी, सावला गिरधारी, सावला गिरधारी, सावला गिरधारी। मारी हुंडी, मारी हुंडी स्वीकारो महाराज रे, सावला गिरधारी। मारी हुंडी सावरिया थारे हाथ रे, सावला गिरधारी। नंद घरानंद भयो। जय कन्हैया लाल की। नंद घरानंद भयो। जय कन्हैया लाल की। गोकुल में आनंद भयो। जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। ब्रिज में आनंद भयो। जय कन्हैया लाल की। गोपियां रो श्याम भयो। जय कन्हैया लाल की। गाया रो गवाल भयो। जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की। के भाई ये नगरी में एड़ो कोई कोने जेकेरो सांवल शाह नाम होए। बांभण वाणिया चारण भाट कई रहींदा, पर सांवल शाह सेठ कोने। अवां सां ठगी थी गई। अरे वो बेचारा तीर्थवासी करे, नरसिंह मेहता था जो भलो थे तीअं असां ठगी करी है। 607 रुपया कोई चोर लुटे जाए फुड़े जाए त बीजी ॻाल्हि है, तीअं असां सां ठगी करी है। सांवल शाह सेठ किथां लाऊं? ईअं वड़े पुछियो तो उनके भई अमी पाखंडी हो, ठग हो, ऐं कूड़ी हुंडी लिखाया आया हो, निकिरो बाज़ार मां ॿाहिरि। बेचारा ॿाहिरि निकिरे, एक सुखे हण वणे बैठे गले ते हथ रखे रोअण लॻा कि भई ये नरसिंह मेहता ठगी करी। ताजो के नरसिंह भलो थे, कहीं त भगवान के घर में देर पर अंधेर कोन्हे। तीर्थवासी चालिया आया नगर से बाहर। हे बेचारा रोए बेटा, रुक्मणी ना श्री कृष्णा कहे कि छॾ दुनिया रा कम, ऐं हूं जाऊं तो तोखे कीअं? तोखे मांजे भक्तां ते भीड़ आहे, कहीं तोखे ए कया। توکي باهه ٿي ڇڏ نه پت جائي ٿي، جيڪڏهن نرسي ري پت گئي تو ائين سمجهه مانجي پت گئي. توکي ايڏو ڪيڏو وڏو ڪم آهي، توکي ڪم وڏو ڪونهي آهي پر منزل وڏي آهي جلدي پڄڻو آهي. نرسي مهتا ري پڪار لڳي پئي آهي، هي ڀڳوان سائين، سيٺ سانول شاهه رو روپ ڌاري ڌوتي پهريوڙي مٿي وڏي پڳڙي ٻڌوڙين پريان آئين پيا. ساڌو پريشان تيسين آئي رسيا آئين آنا ڪي ڀئي اوهين ڪوڻ توکي اسين تيرٿ ڪرڻ آيا ٿا توکي ات ٻاهر بيٺو روء ڪي ٿا توکي اسان نگر واسي ڪڍيا پر توکي بات ڪي ٿي توکي اسان ڪهيندا اوهين ڪوڙائو اسين هنڊي لکائي ٿي نرسي وٽ آ جوناڳڙهه مان اهي نرسي مهتارو ڀلو ٿئي پئسا سڄا اسان جا کائي گيو ڪوڙي هنڊي لکي ڏني توکي ڪهڙي نام لکي ٿي توکي سانول شاهه سيٺ توکي اهي نگري ۾ اهي ڪونهي سيٺ توکي اهي ڏيڪرا سڀ ڪوڙا نگر وارا. توکي سانول شاهه سيٺ ڪٿي؟ توکي اي هون ويٺو آهن. تو اوهين سانول شاهه سيٺ هو. توکي اوهان اعتبار ڪونهي آهي. مهتا جي اوهان اي پنو ڏنو آهي. ڀڳوان آپري کونجي مان پرچي ڪڍي ڏيکاري جيڪو نرسي مهتا لکي ٿي آپ لي آيا ڀيڙي. ڪي اي نرسي مهتا را کرين 607 روپيا اوهان کپيندا آهن روڪڙا. توکي نرسي ري من سويل خبر اٿي اي نگر واسي ڪوڙا سانول شاهه سيٺ هون آ دڪان مانجي جي هي دڪان تي هلي ڪي ڪرسو منا ڏيو ونا اونهي آهستي آهستي پرچي ڏيکڙي ويچار هون اعتبار ڪيئن آهي متان اي ڪو ٺڳ هو تو ڪهڙي خبر اونهي پرچي جوئي نگر اکر جويا ڪي ڀائي اي وا سچو سانول شاهه سيٺ اي جي ڪي ڏيو هونڊي منا هونڊي آپو ني ماري هاٿ مان آپو ۾ ٿني پورا دام هونڊي آپو ماري هاٿ ماري آپو ۾ ٿني پورا دام روپيا آپو ۾ ٿني روڪڙا ري روپيا آپو ۾ ٿني روڪڙا اري سانول شاهه سيٺ مارو نام ري سامڙا گرڌاري. بولي سانول شاهه سيٺ مارو نام ري سانورا گرڌاري. بولي سانول شاهه سيٺ مارو نام ري سانورا گرڌاري. سامڙا گرڌاري. سانورا گرڌاري. سانورا گرڌاري. سانورا گرڌاري. ماري هنڊي. ماري هنڊي سڀڪارو مهاراج ري سانورا گرڌاري. ماري هنڊي سانوريا ٿاري هٿ ري سانورا گرڌاري. بول ڪرشن ڪنهيا لال ڪي. هنڊي ڏني 607 روپيا ڪوڙا ڪوڙا ڪڙڪ ڪڙڪ گڻي ڏنا ڪي اي ليو. هاڻي پنو ڏيو ته هون اپري صحيح ڪري ڏيان ۽ مهتا نه ڪهي ڪي يار وسار نه اهڙا ڪم ڪرتو ڪر ۽ تون هونڊي لکتو ڪر هون تو هت ڀرڻ لاء بيٺو آهن دوارڪا ۾ ۽ تون لکي ڪي ڪونه ٿو ني. تيرٿ واسيان رو ڪم ٿيو بيچارا تيرٿ نائب ۽ سانول شاهه سيٺ ڪهي گيو ڪي پڇا جائي تي جوناڳڙهه وچا ٿي ٿا جايا آهن ۽ نرسي مهتا نه مانجو هي پنو ڏئي ٿا جايا يادگيري ڪري ڪي وڙي به اهڙا ڪم ڪرتا ئي رهيا ۽ لکتا رهيا. هي اهو تيرٿ ڪري جڏهن واپس گيا، جڏهن جوناڳڙهه ۾ پهتا، نرسي مهتا ري جهوپڙي وٽ جڏهن هو پهتا آهن، اونهن لڳي ڪي بابا اهي آئين پيا آهن، هيڏي ڪرا ڪاوڙي آئيسين، هينئر ڪم نه ٿيو هيو ته آء مٿو پاڙسين اسان جو. هي ايئن نه ڏٺان، او ڀڄين، او جا هينئر رسيا ته نه هينئر پڳان تي ڪري پيا. ڪي مهتا جي جائو ڪي ته توکي جائو ڪيندا ڪي ڀائي ڪي ٿيو اوهان جو ڪم ٿيو توکي اسان جو ڪم ٿيو اوهان نه اسان سيٺ سانول جي پرچي ڏني اير ڪري اوهان نے امانت پڄاڻي پڇي اسين گهري جائيسان توکي ڪي ٿيو توکي اي اسان نه پئسا پورا ڪري ڏنا نه هاڻي اي نياپو ڏنو آهي تو ڪهڙو نياپو ڏنو آهي ڪي هونڊي سويڪاري ماري سانوري عرضي نه ڪيڌا ڪم. هونڊي سويڪاري ماري سانوري ري عرضي نه ڪيڌا ڪم. جائي نرسي مهتا ني ڪهي جو ري. ڀڳوان ڪيتا جائي نرسي مهتا ني ايم ڪهي جو. اري هونڊي لکتا رهي جو ماري نام ري سامڙا گرڌاري. هونڊي لکتا رهي جو ماري نام ري سامڙا گرڌاري. سامڙا گرڌاري. سامڙا گرڌاري. سامڙا گرڌاري. سامڙا گرڌاري. ماري هونڊي ماري هونڊي سويڪارو مهاراج ري سامڙا گرڌاري. ماري هونڊي سانوري هڻي هٿ ري سامڙا گرڌاري. هوني ايڪ تهارو آڌار ري سامڙا گرڌاري. هڻي ڌڻي ڌاريو ڇکيل ٿار ري سامڙا گرڌاري. جهڙي نموني نرسي مهتاري هونڊي پوري ڪري اهڙي نموني ماتا. શ્રી કૃષ્ણ આપણે સભારા કાર્ય સિદ્ધ કરે. બોલો શેરાવાલી માતા કી. અરે ભગત સંતોષ હલ્યા ભજન સુણા. અરે યાર, એ તંતુ ઉકળે ગઈ યા તો નંડો બાજુ મંગા ભજાણું હોય જ પછી. बोल शरण वाली मैया की, बोल आज के सत्संग की, अपने अपने गुरुदेव की, बोल भावे रामा पीर की। संत समागम हरि कथा संत समागम हरि कथा रे तुलसी दुर्लभ दोए।